प्रभु प्राणनाथं विभुं विश्वनाथं जगन्नाथनाथं सदानन्दभाजं भवदेव्यभूतेश्वरं भूतनाथं शिवं शंकरं शंभुमीशानमीडे। ये हा हाथ में घिस के बनाए हमर घर के तुलसी। ये हरिद्वार के रुद्राक्षी मन। हरिद्वार से ऑर्डर करके मंगा रहे हैं ना। और स्फटिक है, प्योर स्फटिक है। ये चमकत नहीं। तो संगवारी हो, बेलपत्र एदे हमन तोड़ डलेन। अब जावत हवन संगवारी हो, हमन हा पूजा करे बर, है ना? चल, तोड़ दो। तोड़ दे। जरा क्या रहते हैं, जल्दी फाड़ के दे दो। का हो गया? छिला छिला थक गए। काय करत हवस दादी? ए दे भुट्टा उट्टा भुंजात हवं। अंगरे अंगरत हवय, मस्त अंगरा म अच्छा भुंजाथे। हो, भुट्टा भुट्टा भुंजात हवं। लकड़िए लकड़ी हवय, त तेखर सेती अंगरे अंगरा। कोयला के आगी मा भुंजाथे वो। हाँ। यहाँ कोयला के आगी ला का कहिथे, सुपचावन, अउ टुकना टुकना ल टोर के ला के अउ भुंजन धुक धुक के। हाँ, होवय नहीं अब, तेकर। अब बेंदरा मन खा देथे। खा देथे, तेकर सेती। नहीं त कतका भुट्टा होवत रहिस हे। दे भार्गव हो रहिस, तेन समय रहिस का ना, भुट्टा बारी म कस के। हो। ओ समय फरे रहिस हवय बढ़िया। पानी गिरत हे का रे? जा, रुक जा। सुखा गे हवय का? उही में टांग दे। ए, ओ नीचे में रख दे हर्षित। उही में टांग दे पहुन। हाँ। परछी के तार में। ओमे बेटू, बेड में रख दे, सुखहूँ ओला। रोटी ओट नहीं खाए आज? आमा त लाए हंव रे, काट के दूहूं। मोबाइल ला रख अउ खाना खा ले। ए, 1:30 बज गे, आमा लाए हंव रे, 1 किलो ले रहे हंव। अरे, 1.5 किलो, तीन ठन चढ़े रहिस 1.5 किलो में। तब एक ठन ला काल नोनी आइस त दे दे। अभी रेट ह कम हो गे होही कहूँ। हो गे। नहीं, ज्यादा। अउ ज्यादा हो गे हे? ज्यादा बढ़ गे, पामा नहीं आवत हे। हाँ। हैं? हाँ। जय जोहार संगवारी हो। आज सावन के पहला सोमवार हे, त आप जम्मो संगवारी मन ल सावन सोमवार के बहुत गाड़ा गाड़ा बधाई। त देख सकत हो अभी 1 बज गए, अउ हमन ह एदे सावन सोमवार हे त खीर बनाए हन संगवारी हो, अउ पूड़ी बनाए हवन, अउ एदे फूल उल हमन ह तोड़ के ले आए हवन पूजा करे बर। एदे मस्त, अउ ए वृंदावन के दिया ए संगवारी हो, दिया वृंदावन के आए नहीं। त एदे म, मतलब, घी म गीला करे हवं, हल्का से डालहूं अभी, बाती ल पहली गीला कर देबे त अच्छा होथे ते। त ए हरे शुद्ध देसी घी ए संगवारी हो, गाय के घी, हमर घर के गाय के घी ए ह। पूजा करे बर स्पेशली हमन ह रखे हवन, काबर शुद्ध घी म पूजा करना चाही। अउ शुद्ध घी तो आजकल मिले ल नहीं करे संगवारी हो, त हमर गाय म घर म लगत हवय। अउ तेखर सेती संगवारी हो, हमन ह एदे मस्त पूजा करे बर ही रखे हवन एला। अउ एदे ह चंदन घिसत हवय, ये देख सकत हव आप मन ह बइठे बइठे मस्त। संगवारी हो, ए लोटा ला का लोटा बोलथे, कमेंट करके बताहू संगवारी हो। त ले ना चंदन उंदन लगिस, मस्त हे ना लोटा? एला गोमुख लोटा बोलथे। गोमुख? हाँ। हाँ। चल, चंदन लगिस, ओकर बाद तहाँ फिर पूजा करबो। सावन मा शिव जी ला मनाबो, बेली के पतिया ला चढ़ाबो। चलो। ए, अपन का कहिथे, ए वृंदावन के तुलसी अउ संगवारी हो, अपन हाथ म घिस के बनाए रहिस हमर घर के ला। एक हाथ म बनाए रहिस तेन वाले का ए ह? वृंदावन के तुलसी ला रहिस ना, तेन ला मैं फिनिशिंग करे हूँ। अच्छा, हाँ। अउ ए मैं पापा मन गे रहिन हे वृंदावन। त वहाँ ला रहिन हे। अउ मैं पहिने हवं एदे संगवारी हो, सब झन बर बनाए हवय। एहा हाथ म घिस के बनाए हमर घर के तुलसी ए। यह हरिद्वार के रुद्राक्षी मन। हरिद्वार से ऑर्डर करके मंगा रहे हैं ना। और स्फटिक है, प्योर स्फटिक है। ये चमकत नहीं। चल, चली तब। चलो, देखावा नहीं भैया, सब अच्छा नहीं लगे। हे, पानी हे, चंदन हे, फूल हे, सब डहर ला खोजे हवा, मगर मोर कनेर के फूल एक ठा बस मिलिस हवय। अउ मन हा इला अपराजित, अपराजिता। अपराजिता। हाँ, इही ल मैं ना बहुत टाइम के खोजत रहे हूँ, मिलबे नहीं करत। कनेर के तो एती बर, हमर एती बर हेच नहीं है। त चलो संगवारी हो, अब मैं हा जावत हवं मंदिर पूजा करे बर। आपो मन ह पिलुआ नइ हे, एक ठा पत्ता सुघर नइ हे, पूरा कड़हे कड़हे पत्ता मन ह। ओ मेर अउ रहिस, ओ मेर अउ रहिस, चल देख के आबो का? हाँ, शाम के जाबो ना, जाबो आज शाम के। हमर ओती बर के खेत तरफ बेल पेड़ रहिस तेन मेर। हाँ, मगर मोरे समझ नहीं आए, बाकी समय रहिथे बेल पत्र ह अच्छा रहिथे, अउ सावन के महीना आइस तहाँ फिर कैसे पूरा कड़हे कड़हा हो जाथे। दे पाइप ला त तहूँ नहीं पहिने हस। हाँ, ए मेर के बेल पत्ता सुघर हे लगत हे। ए मेर मिल जही। तो संगवारी हो, बेल पत्र एदे हमन तोड़ डलेन। अब जावत हवन संगवारी हो हमन हा पूजा करे बर, है ना? हाँ, वो धोक चढ़ा सकत है। नहीं, यहाँ कोनो मजा ना था। त संगवारी हो, अब मैं यहाँ पूजा शुरू करत हवं। शान्ताकारं शिखरसनयनं नीलकण्ठं सुरेशं विश्वाधारं स्फटिकसदृशं शुभवर्णं शुभाङ्गं गौरीकान्तं त्रिनयननयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे शम्भुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। आरती कर दे। अन तहूँ ह बोलबम कर। हवस तहूँ संग तो घुमा दे के तुमको बाद आहूँ। प्रभुं प्राणनाथं विभुं विश्वनाथं जगन्नाथनाथं सदानन्दभाजं भवदेव्यभूतेश्वरं भूतनाथं शिवं शंकरं शम्भुमीशानमीडे। हे शिव शंकर भोलेनाथ महादेव पार्वती माता की जय हो। नमः पार्वती पते हर हर महादेव शिव शंभो। नमामि समीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपं निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम्। पार्वती माता, महादेव माता पार्वती। सानन्दमानन्दमनेवसन्तं आनन्दकन्दं हतपापवृन्दं वाराणसीनाथमनाथनाथं श्रीविश्वनाथं शरणं प्रपद्ये, श्रीविश्वनाथं शरणं प्रपद्ये। त संगवारी हो, हमर हो गए पूजा उजा। अब आपो मन ह पूजा करव संगवारी हो। अब जात हन हमन ह खाना खाबो, है ना? खाबे धुन नहीं? वाह, खाना वाना नहीं खाबो का? सब माचिस जरा को तहे पूछा था, माचिस। स्वाद दे है। हाँ, सब माचिस लही में छोड़ दे हस। ये दूसरा बारे ना, अच्छा सुबह कर रहे हैं पूजा नहा के। खीर कहा था, खीर। एला का करहूँ, मैं खाओ नहीं खीर मैं तो। तो सीधा ऐसे भी मोरो खाए के मन। मैं खीर खाओ नहीं, तै खा ले। अब खीर खा लेबे तो भात ह नहीं खवावा, बड़ा समस्या है। चल निकाल, भूख लगा भैया। ले चल, मैं लावत हूँ। चल, दिन लोटा में पानी डाल हूँ, गिलास में। वाह, बड़ गुस्सा जाऊँ भाई, गिलास में देना। मस्त सफेद सफेद दिखत ना है। हाँ, मस्त। घर के नारियल के अलगे स्वाद रहिथे ना फिर। एम पानी नहीं है तैसे लगथे, तभी आवाज नहीं करत हे। मम्मी, लालच आने लग गया ना। मोर बर तो रोटी ही नहीं बचिस, मैं काला खां, भूख लगत हे। लो बेचारी। कैसे आवाज नहीं कर, ये तो दा, दा, दा। झूठ बोलने ज्यादा आता है ना मम्मी। कते कन निकलिस? एक कप तब निकल के। अभी हो गए ना एकदम सफेद सफेद दिखत गो, क्या मस्त घर के नारियल रे। मस्त मीठा है घर के नारियल। रे, जा चाकू ला तो। ए, ए, अभी कहाँ पिया था? सुन, पूरा पी। छी, तो